सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 2 अक्टूबर गांधी जयंती है। राष्ट्रपिता महात्मा गांधी के शत शत नमन। मुख्य चुनाव आयुक्त सुशील अरोड़ा कहलन, वर्चुअल कैंपेन के साथे कॉन्फ्रेंस करके रैली पर रोक न है। देश भर में कोरोना मरीज के संख्या 63,72,162 तक पहुंच गया। अबले 99,369 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 53,27,065 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य में कोरोना मरीज के संख्या 1,84,276 तक पहुंच गया। अबले 906 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 1,70,867 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। नया संसद भवन के निर्माण ले खोदाई के काम शुरू हो गया। पंजाब में अकाली दल निकालल किसान मार्च। कल प्रधानमंत्री मोदी करतर देश के सबला लम्हर अटल सुरंग के उद्घाटन। राहुल गांधी और प्रियंका गांधी के हाथरस जाय से पुलिस बीचे में रोक लेला। यमुना एक्सप्रेस वे पर दोनों के हिरासत में लेवे के बाद बाद में दोनों के छोड़ देवल गए। पाकिस्तानी गोलाबारी में भारत के 3 गो सैनिक शहीद हो गलन और 5 गो घायल हो गलन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,43,28,745 तक पहुंच गया। अबले 10,21,224 आदमी के जहां कोरोना से मौत होलक, वहां 2,55,41,651 आदमी ठीक भी होल का है। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति और प्रधानमंत्री ले विशेष विमान B-777 2 गो अमेरिका से भारत पहुंच गया। चीन के राष्ट्रीय दिवस पर हांगकांग में प्रदर्शनकारी सभे लहरौलन भारत के तिरंगा। आज से चुनाव कर्मी सभे के गया कॉलेज, अनुग्रह कॉलेज और मिर्जा गालिब कॉलेज में प्रशिक्षण शुरू हो जाए। गया जिला में वजीरगंज विधानसभा से एगो निर्दलीय प्रत्याशी रामविलास प्रसाद अपन पर्चा दाखिल कैलन। गया रेलवे स्टेशन पर जल्दी वैक्यूम मशीन लगावल जा, जकरा से सड़क के गर्दा धूरी साफ हो जाए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई इंडियंस किंग्स 11 के 48 रन से हरा दिला। आईपीएल में रोहित शर्मा 5000 रन बनने वाला भारत के तीसरा खिलाड़ी बन गया। वायनर डोटरमंड के हरा के जर्मनी के सुपर कप जीत लेला। इंग्लैंड के महिला क्रिकेट टीम वेस्टइंडीज के महिला क्रिकेट टीम के 5-0 से हरेला। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी छिटफुट बरस सका है, काहे कि मानसून लौट रहा है। और चले चले अपने सभे से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।